चलिए प्रणाम बा सभे दर्शक के हमी के बानी सरैजा देख सकतानी कि यहाँ के बानी नीरज मिश्रा जी। यहाँ के भोजपुरी में एक से एकाल जौन बा बेहतरीन पारंपरिक कुली गीत बा भोजपुरी में यहाँ के लेके आवेनी। यहाँ के चैनल जौन बा नया चैनल खुलल है। एकरा के पर बढ़िया से बढ़िया गीत सुने खातिर एकरा के सब्सक्राइब करी। देसीला अंदाज में जौन कुली गीत होला, हमी के घर परिवार में जौन कुली गीत होला वो गीत यहाँ के गावे नहीं। कहीं ना कहीं बढ़िया आदमी जब बढ़िया अगर गीत गावता तो हमी के दायित्व तो बनता, ये कर्तव्य बा कि यहाँ के सपोर्ट कइल बा। सब्सक्राइब करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी यहाँ के चैनल के, कि यहाँ के चैनल जल्दी से जल्दी जौन बाबा ग्रोथ होके मोनेटाइज हो जाओ। देख सकता नहीं कि यहाँ के अंदाज में अब कुली गीत आई बढ़िया से बढ़िया। का कहे के चाहता नहीं दर्शक लोग से? हम अच्छा गीत गावेनी और ये सब के बीच में हम अपन अच्छा सा गीत के रखब। ये सब के प्यार दुलार चाहिए जी। देख सकता नहीं कि यहाँ के जौन बा चैनल नीरज मिश्रा ऑफिशियल करके चैनल हम क्रिएट कैनी है आज। यहाँ के चैनल पर बहुत बढ़िया जौन बा वीडियो आई। देख सकता नहीं कि यहाँ के हमी के घरे बैठल बानी सन आयल बानी आज चैनल क्रिएट करे। सोचनी कि एगो सबसे पहले आप सब खातिर एगो ब्लॉग डाल दिया यहाँ के जौन बा। हालांकि कंटिन्यू रोज़ के रोज़ जौन बाबा यहाँ के वीडियो आवत रही। आप सब तनी आशीर्वाद प्यार दुलार अपन बनैले रखे। चाची यहाँ के माई है रउआ का कहे के चाहता नहीं? आगे बढ़ाई जी हाँ, आगे बढ़ाई। माने घर परिवार से सपोर्ट बानो। हाँ, सब बात है। यहाँ के गीत सुने नहीं रउआ? हाँ, सुनी रे कैसन रउआ सुने नहीं? कैसन लागेला? अच्छा लगेला, बढ़िया लागेला। हाँ, अच्छा लगा ये सब तो अच्छा गीत गावे। हाँ चल यहाँ के अच्छा तनी एगो जनता खातिर गाई ना कुछ देवी गीत होखे। आइल बानी रहुरे दुआरे मंदिर के खोली के वाड़े जी। हे जग के महातारी मंदिर के खोली के वाड़े जी। मलिया के बगिया से फूलवा ले आईनी, रची रची मैया रौर गजला बनैनी। मलिया के बगिया से फूलवा ले आईनी, रची रची मैया रौर गजला बनैनी। हो की आईनी पूजन के तैयारी मंदिर के खोली के वाड़ी जी। हे जग के महातारी मंदिर के खोली के वाड़ी जी। चलत चलत मोरा पौआ बिराए, बहे पूरवैया त होठवा झुराए। चलता चलत मोरा पौआ बिराए, बहे पूरवैया त होठवा झुराए। धूमिल होई कुसुम रंग साड़ी मंदिर के खोली के वाड़ी जी। हे जग के महातारी मंदिर के खोली के वाड़ी जी। आइल बानी रौरे दुआरी मंदिर के खोली के वाड़ी जी। चलिए देख सकता नहीं कि यहाँ के आवाज़ में जौन बाबा काफ़ी बढ़िया यहाँ के आवाज़ बा। यहाँ के घरे हमी के मौजूद बानी सन कौने असन कि यहाँ के कहीं ना कहीं सपोर्ट कईल बड़ा जरूरी बावे। काहे से कि जब केहू आगे बढ़ेला तो ओकरा के आगे बढ़ावे में हमी के सपोर्ट करे नहीं सन। बड़ा बढ़िया यहाँ के मम्मी जी बानी। का नाम पड़ी चाची राहुल? अच्छा गीत बढ़िया लागेला नो यहाँ के? अभी गईनी है कैसा लागल? वाह चलिए देख सकता है। हालांकि वीडियो हम पोस्ट करता नहीं यहाँ के चैनल पर। आशीर्वाद प्यार दुलार अपन देव। कैसन यहाँ के आवाज़ बा कैसन यहाँ के जौन बा देवी गीत गईनी है कमेंट में जरूर बताएं अपन राय। चलिए वीडियो को देखा बहुत बहुत धन्यवाद।